जय श्री राम। ए वीडियो में दू गो मैटर पर बात करे बानी। पहला मैटर ई बा कि पवन सिंह के काले गाना ही रहे लोई के टोई जोना गाना के बहुत ही ज्यादा क्रिटिसाइज कल गई बाटे अलग अलग यूट्यूबर के द्वारा। दूसरा का मैटर ई बा कि आप 2-3 दिन से देखत नहीं कि भोजपुरी में वोटिंग के लेके एक दूगो चैनल बा यूट्यूब जोन की वोटिंग डलले वो पोलिंग के लेके बहुत ज्यादा क्रिटिसिज्म चल रहा बा भोजपुरी इंडस्ट्रीज में। ये दोनों मैटर पर हम बहुत बढ़िया से बात करल बानी, तो आप लोग पूरा वीडियो में बनल रहा। पहले बात कर लिया जोन पवन सिंह के काल गाना ही रहे लोई के टोई जोना गाना के वजह से उनका के जोकर बोलल गई बा। एक चीज और बोलल गई बा कि पवन सिंह के पास इतना ज्यादा स्टार्डम बा, पवन सिंह के पास रेंज रोवर जैसन गाड़ी बा, ओकरा बावजूद पवन सिंह के स्कूटी पर एंट्री करा के बहुत गलत काम कल गई बा। आपकी एक चीज यहाँ पे मेंशन कर दी कि भोजपुरी में जब जब पवन सिंह के कोनो प्रोजेक्ट आई, जब जब पवन सिंह के कोनो गाना आई, तो क्रिटिसाइज बहुत दबा के होला। एकरा पीछे कारण बा कि जितना ज्यादा आप पवन सिंह के क्रिटिसाइज करम आपके उतना ही ज्यादा व्यूज मिली। अब बात कर लिया हो कि पवन सिंह के इतना बड़ा स्टार्डम भइला के बावजूद स्कूटी पर एंट्री काहे करावल गइल बा। आप सब जानत नहीं जा कि जब कोनो कंटेंट बनावल जाला तो ओकर स्क्रिप्ट लिखल जाला, अगर किरदार जो निभा रहल बा ओकरा स्टार्डम के हिसाब से वो किरदार के भूमिका लिखल जाई, तो आप सोची कि सिनेमा वो कंटेंट कैसा लगी आपके। दूसरा बात ये एक चीज और बता दी हम कि अगर पुष्पा फिल्म के डायरेक्टर जौन अल्लू अर्जुन के वो पैर खींच खींच के डांस करे वाला स्टाइल बा, अगर वो डांस के ना करे ले रही सोच के कि अल्लू अर्जुन के इतना ज्यादा स्टार्डम बा, तो बताई कि आज वो स्टाइल बड़े बड़े स्टार अपना रियल जीवन में भी क के फेमस होता रहे। अब दूसरा का बात कर लिया हो कि पवन सिंह के जो एगो डांस स्टेप बा लोई के टोई, वो डांस स्टेप से कुछ लोग के पवन सिंह जोकर लेखा लागत रहन। हर स्टेप कुछ नया दिखावे के कोशिश करेला जो फिल्म के या गाना के डायरेक्टर होला। वो ई सोच के ना बनावेला कि एमे जे काम कर रहा बा वो जोकर लेखा लागी कि हीरो लेखा लागी। जब ई सोच के कंटेंट बने लगी तो फिर आपके कंटेंट के कोनो मजे ना आई। वो एक नया डांस एक नया स्टेप करावल गइल बा, हो सकता कि आपके ना पसंद आयल हुई। एकर मतलब ये नहीं है कि वो जोकर दर्शावे खातिर पवन सिंह के स्टेप करावल गइल बा। आप सब कोनो गाना कोनो सिनेमा काहे के लिए देखी ना, आप इंटरटेन होके खतीरा, आप मजा लेवे खतीरा। अगर वो गाना में और वो सिनेमा में ऐसा कोनो चीज रहबे ना करी तो फिर आप काहे देखब। आप हीरो के रियल स्टार्डम देखे तो गई नहीं की, आप वो कंटेंट के भूमिका देखे गई बनी। अब दूसरा का बात कर लिया कि जौन भोजपुरी के दूगो चैनल पोलिंग करैले रहे, वोट करैले रहे कि भोजपुरी के सबसे बड़ा स्टार के बा, वो में देखावल गई बा कि खेसारी लाल यादव के टी सीरीज हम भोजपुरी पर 60% समथिंग वोट मिलल बा, और एक झंड जी चैनल बा और उहू चैनल पर खेसारी लाल यादव के ज्यादा वोट मिलल बा। एक सोशल मीडिया प्लेटफॉर्म से आप नहीं तय कर सकत कि वोट मिले के हिसाब से आप बड़ा स्टार केकरा के मानत नहीं। आपकी एक चीज बता दी हम कि बहुत सारे लोग यूट्यूब चलावेलन, कुछ लोग यह सब देखत रहलन कि कम्युनिटी में का डालल गइल बा, कोना स्टार के नाम डालल गइल बा। कुछ लोग अपन इंटरटेनमेंट खातिर यूट्यूब खोलेला, यूट्यूब पर वोटिंग करा देला से केहू बहुत बड़ा स्टार ना बन जाई, केहू बहुत छोटा स्टार ना बन जाई। आपके उदाहरण देतनी, वो वोटिंग में 20% के नीचे दिनेश लाल यादव के वोट मिलल बा। आप सब जानत नहीं कि भोजपुरी के कोनो सुपर एक्टर बा, कोनो बहुत बढ़िया एक्टिंग करे वाला हीरो बा, उ निरहुआ बा, दिनेश लाल यादव बाड़न। लेकिन ओकरा बावजूद भी उनका वोट कितना मिला था तो 20% के नीचे। तो आप यही से समझ सकत नहीं कि जोना चैनल पर जेकर सपोर्टर ज्यादा होने वोट ओकरे ज्यादा मिली। ई कोनो मायने नहीं रखत कि के बढ़िया हीरो बा, के नंबर 1 बा, एक वोटिंग करा देला से आपके पता ना चली। बाकी वीडियो आपके कैसा लागल बा हमारा कमेंट बॉक्स में जरूर बताइम। और बड़का बिहारी के साथ नहीं की जुड़ल तो भोजपुरी के बाद भोजपुरी में करे वाला ये भोजपुरी के बेटा के चैनल सब्सक्राइब करके आप लोग जुड़ जाइए। वीडियो से केहू आहत भइल हुई तो हम माफी मांगतनी और आपसे उम्मीद करतनी कि आप कमेंट बॉक्स में कोनो अपशब्द यूज ना करम।